अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। इंशाअल्लाह इस वीडियो में नमाज के बाद पढ़ी जाने वाली दुआ सीखेंगे। शुरू करते हैं। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका, अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका ईमानन मुस्तक़ीमन, ईमानन मुस्तक़ीमन, ईमानन मुस्तक़ीमन व फ़ज़लन दाइमन, व फ़ज़लन दाइमन, व फ़ज़लन दाइमन व नज़रन रहमतन, व नज़रन रहमतन, व नज़रन रहमतन व अक़लन कामिलन, व अक़लन कामिलन, व अक़लन कामिलन व इल्मन नाफ़िअन, व इल्मन नाफ़िअन, व इल्मन नाफ़िअन व क़ल्बन मुनव्वरन, व क़ल्बन मुनव्वरन, व क़ल्बन मुनव्वरन व तौफ़ीक़न इहसानन, व तौफ़ीक़न इहसानन, व तौफ़ीक़न इहसानन व सब्रन जमीलन, व सब्रन जमीलन, व सब्रन जमीलन व अजरन अज़ीमन, व अजरन अज़ीमन, व अजरन अज़ीमन व लिसानन ज़ाकिरन, व लिसानन ज़ाकिरन, व लिसानन ज़ाकिरन व बदनन साबिरन, व बदनन साबिरन, व बदनन साबिरन व रिज़्क़न वासिअन, व रिज़्क़न वासिअन, व रिज़्क़न वासिअन व सअयन मशकूरन व ज़ंबन, व सअयन मशकूरन व ज़ंबन, व सअयन मशकूरन व ज़ंबन मग़फ़ूरन, मग़फ़ूरन, मग़फ़ूरन व अमलन मक़बूलन, व अमलन मक़बूलन, व अमलन मक़बूलन व दुआअन मुस्तजाबन, व दुआअन मुस्तजाबन, व दुआअन मुस्तजाबन व लिक़ाअ अल्लाह, व लिक़ाअ अल्लाह, व लिक़ाअ अल्लाह नसीबन व जन्नतन, नसीबन व जन्नतन, नसीबन व जन्नतन फ़िरदौसन व नईमन, फ़िरदौसन व नईमन
فردوسا ونعيما مقيما مقيما مقيما. وصلى الله تعالى على خير خلقه، وصلى الله تعالى على خير خلقه، وصلى الله تعالى على خير خلقه محمد وآله وأصحابه أجمعين. محمد وآله وأصحابه أجمعين. محمد وآله وأصحابه أجمعين برحمتك يا أرحم الراحمين، برحمتك يا أرحم الراحمين، برحمتك يا أرحم الراحمين. اللهم إني أسألك إيمانا مستقيما، وفضلا دائما، ونذرا رحمة، وعقلا كاملا، وعلما نافعا، وقلبا منورا، وتوفيقا إحسانا، وصبرا جميلا، وأجرا عظيما، ولسانا ذاكرا، وبدنا صابرا، ورزقا واسعا، وسعيا مشكورا، وذنبا مغفورا، وعملا مقبولا، ودعاء مستجابا، ولقاء الله نصيبا، وجنة فردوسا، ونعيما مقيما. وصلى الله تعالى على خير خلقه محمد وآله وأصحابه أجمعين برحمتك يا أرحم الراحمين. صدق الله العظيم। आज की इस वीडियो में इतना ही। अल्लाह हाफिज़।